समस्त प्रेज द लॉर्ड एवं नमस्कार जनाए आज दिन विशेष भाव में परमेश्वर अनुग्रह एवं दया हेतु आम मैंने आज पुणी थोड़े एक वीडियो क्लिप्स माध्यम आपन को किसी सत्यता एवं बाइबल रो तथ्य विषय आम मैंने जनवा चाहूँ आउ यही समय मु एवं मोर टीम मिसी बाइबल रो 66 पुस्तक को 66 पुस्तक को आपण को डे टू डे लाइफ रे आम मैंने जनइबू जहा फल तार एक तथ्य आपण मानकु जानिबा अति आवश्यक अटे कारण अनेक समय आम देखि था बाइबल रो अनेक रहस्य रही अछि जहा कि आम माने संक्षिप्त रे जानिबा को चाहि था आ एते लंबा पुस्तक आम माने किपरि भाव रे शॉर्ट समय रे अल्प समय आम माने समरी करी किपरि तार किछि किछि निगूढ़ तत्व विषय जानि परिबा से ऊपर आम आलोचना करिबा। प्रथम पर्याय आम बाइबल रो किछि तत्व आपण को देबा को चाहू कारण सेही विषय आम जानिला परे उत्पत्ति को बुझी परिबा बाइबल रो डायग्राम को बुझी परिबा एवं सही जियोग्राफिकल आ हिस्टोरिकल बैकग्राउंड को आम माने सहज भाव में बुझी परिबा। मु आशा करे आपण माने ए वीडियोस द्वारा एही छोट छोट क्लिप माध्यम रे आपण अनेक रहस्यपूर्ण विषय जानि पारे एवं आत्मिकतार उन्नति आपणकर सम्मुख रे देखा जिवो। पुरातन नियमर इतिहास को देखिले टिके जटिल लागे नुहे कि माने एते सारा घटना एते चरित्र केउठु आरंभ करिबा केमिति मने रखिबा सेटा बेले बेले मुंड बिंधार कारण होई जाय। तेबे आजिर ए आलोचना रे आमे सेही जटिल कहानी को गोटे सरल सीधा रास्ता रे नै जिबा गोटे कालानुक्रमिक मानचित्र भली सजेबा जहा फल रे प्रतिटी मोड़ आ घटना पूरा स्पष्ट होई जिवो। तेबे चलंतु आरंभ करिबा आउ एहार आकार विषय टिके भाबंतु पूरा बाइबल रो पाखापाखी 3/4 माने 75% हेउछि केवल पुरातन नियम। बाह सेतिपई तो एहे एते बड़ आउ बेले बेले बुझिबाकू कष्टकर लागे आउ एही विशालता ही मनरे गोटे प्रश्न सृष्टि करे सतरे केउठारो आरंभ करिबा। एते बड़ कहानी को सहजरे बुझिबा पई आमे एहाकू 3टी मुख्य भागरे बांटी देबा। प्रथमे कहानीर मूल द्वाका केमिति पड़िला तापरे एहा केमिति निजर शीर्ष रे पहुंचिला आउ शेषरे एहार पतन केमिति हेला एवं पुणी थरे आशार किरण केमिति देखागला। आसंतु आम यात्रार प्रथम भाग आरंभ करिबा भंगा दुनियार प्रतिज्ञा। एठी कहानीर आरंभ एवं मूल द्वार पड़ुछि। एठी आमे देखिबा दुनियार मूल समस्या कौन थिला और तार समाधान पई की प्रतिज्ञा करा जायथिला सबु किछि एइठु ही आरंभ। एही प्रथम भागरे मुख्यतः दुईटी जुग रहिछि। प्रथमटी हेउछि आदिम काल। एहाकू आमे प्राग ऐतिहासिक समय बोली कहि परिबा जेतेबेले समग्र मानव जातिर कहानी आरंभ होइतिला। एहा परे आसे पितृपुरुषंकर समय पाखापाखि 2100 ख्रीष्टपूर्वरु आरंभ। एइठी कहानी गोटे बड़ मोड़ निये आउ गोटे निर्दिष्ट परिवार उपरे विशेष करी अब्राहमंको उपरे केंद्रित हुए। तेबे एही समय रे कोन सबु घटिथिला देखंतु। कहानी आरंभ हुए सृष्टिरु सबु किछि ठीक थिला किंतु तापरे हेला मनीषर पतन आउ सेठु समस्या आरंभ। एही समस्या एते बढ़ी गला जे जलप्लवन हेला आउ तापरे बैबल टावर रो घटना ए सबु भितरे गोटे कथा स्पष्ट होई गला जे दुनिया भांगी जाईछि आउ एही भंगा दुनिया को सजाड़िबा पई ईश्वर गोटे नुआ योजना आरंभ कले। से अब्राहम नामक जने व्यक्ति को डाकिले आउ सेठु अब्राहम को परिवार रो कहानी आरंभ हुए जहा शेषरे जोसेफ को मिस्र रे दास भावे बिक्री करा जिबा पर्यंत पहुंचे। तेबे एही पूरा प्रथम भागर मुख्य विचार कोन एहा हेउछि सबुठु गुरुत्वपूर्ण कथा। ईश्वर एक भंगा दुनिया को निजर आशीर्वाद देबा पई गोटे निर्दिष्ट परिवार को बाछिले माने सेही परिवार ही पूरा पृथ्वी पई आशीर्वादर माध्यम हेबो। एही गोटिए धारणा उपरे पूरा पुरातन नियमर कहानी आगको बढ़िबो। अच्छा तेबे सेही गोटिए परिवाररु कहानी केमिति आगको बढ़िला चलंतु देखिबा द्वितीय भागरे दासत्वरु एक राज्य पर्यंत। एइठी सेही छोट परिवारटी बढ़ी बढ़ी एक विशाल जाति रे परिणत हेबो आउ निज शक्तिर शिखर रे पहुंचिबो। एही समयर आरंभ हुए एक बड़ घटनारू मिस्रु प्रस्थान जहा पाखापाखि 1446 ख्रीष्टपूर्व घटिथिला। एहा पर आसे एकीकृत राज्यर आरंभ 1050 ख्रीष्टपूर्व। एही समय को इस्राएल स्वर्णिम जुग बोली कहा जाए किंतु एही राज्य बेसी दिन टिष्ठी रहिलानी आउ 930 ख्रीष्टपूर्व एहार अंत हेला। आउ एही समयर घटना गुड़िक तो पूरा नाटकीय भाबंतु टिके। मिस्र रे 10टी महामारी प्रथम निस्तार पर्व आउ तापरे दासत्वर मुक्ति सेठु सिनाया पर्वत रे 10 आज्ञा मिलिला जहा सेमानकर जातिर संविधान पाल्टिकला। तापरे 40 वर्ष धरी मरुभूमि रे भ्रमण शेषरे राजा दाऊद जेरुसालेम को निज राजधानी कले आउ तांको पुओ सोलोमन सेठारे एक भव्य मंदिर तैयारी कले।
ଗୋଟିଏ ଜାତି ପାଇଁ ଏହାଠୁ ବଡ଼ ସଫଳତା ଆଉ କ'ଣ ହୋଇପାରେ? ତେବେ ଏହି ଦ୍ୱିତୀୟ ଭାଗର ମୁଖ୍ୟ ବିଚାର ହେଲା ଇସ୍ରାଏଲ ଏକ ବିଶ୍ୱ ଶକ୍ତିରେ ପରିଣତ ହେଲେ। ସେମାନେ କେବଳ ଏକ ଜାତି ନଥିଲେ, ବରଂ ପୃଥିବୀରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର ପ୍ରତିନିଧି ଭାବେ ଉଭା ହେଲେ। ଏହା ହିଁ ଥିଲା ସେମାନଙ୍କ କାହାଣୀର ଶୀର୍ଷବିନ୍ଦୁ, ସେମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଣ୍ଣିମ ଯୁଗ। କିନ୍ତୁ କାହାଣୀ ଯେତେ ଉପରକୁ ଉଠେ ତାର ପତନର ଆଶଙ୍କା ସେତେ ବଢ଼ିଯାଏ। ଆଉ ଠିକ୍ ସେୟା ହିଁ ହେଲା। ଆସନ୍ତୁ ଆମ କାହାଣୀର ତୃତୀୟ ଏବଂ ଶେଷ ଭାଗକୁ ପଢ଼ିବା, ପତନ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ। ଏଠି ଆମେ ସେହି ମହାନ ରାଜ୍ୟର ଭାଙ୍ଗିବା, ତାର ଭୟଙ୍କର ବିନାଶ ଆଉ ଶେଷରେ ଆଶାର ଏକ ଛୋଟ କିରଣର କାହାଣୀ ଦେଖିବା। ଦୁଃଖର କଥା, ସେହି ଏକୀକୃତ ରାଜ୍ୟ ଦୁଇ ଭାଗରେ ବାଣ୍ଟି ହୋଇଗଲା। ଉତ୍ତରରେ ଥିଲା ଇସ୍ରାଏଲ ରାଜ୍ୟ ଆଉ ଦକ୍ଷିଣରେ ଜିହୁଦା। ଦୁହିଁଙ୍କର ଭାଗ୍ୟ କିନ୍ତୁ ଖରାପ ଥିଲା। ଉତ୍ତର ରାଜ୍ୟକୁ 722 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଆଶୁରୀୟ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଆସି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଧ୍ୱଂସ କରିଦେଲା। ଆଉ ତାର ପ୍ରାୟ 150 ବର୍ଷ ପରେ ଦକ୍ଷିଣ ରାଜ୍ୟ ଜିହୁଦାକୁ ବାବିଲୋନୀୟ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଆସି 586 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଧ୍ୱଂସ କରିଦେଲା। ତେବେ ଏହି ପତନର ସମୟରେଖାକୁ ଦେଖିଲେ 930 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ରାଜ୍ୟ ଦୁଇ ଭାଗ ହେଲା। ତାପରେ 722 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଉତ୍ତର ରାଜ୍ୟର ପତନ, ଆଉ ଶେଷରେ 586 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଦକ୍ଷିଣ ରାଜ୍ୟର ପତନ। ସବୁକିଛି ଶେଷ ହୋଇଗଲା ପରି ଲାଗୁଥିଲା। କିନ୍ତୁ 538 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଗୋଟିଏ ଆଶାର କିରଣ ଦେଖାଗଲା, ଯେତେବେଳେ କିଛି ଲୋକଙ୍କୁ ନିର୍ବାସନରୁ ଫେରିବାକୁ ଅନୁମତି ମିଳିଲା। ହଁ, କିନ୍ତୁ ଏତେ ବଡ଼ ରାଜ୍ୟର ପତନ କାହିଁକି ହେଲା? ମନେ ପକାନ୍ତୁ ସେହି 10 ଆଜ୍ଞାର କଥା। ସେମାନଙ୍କର ପତନର ମୁଖ୍ୟ କାରଣ ଥିଲା ସେହି ନିୟମର ଅବମାନନା। ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହ ଯେଉଁ ଚୁକ୍ତି ହୋଇଥିଲା ତାକୁ ସେମାନେ ଭାଙ୍ଗିଦେଲେ, ଆଉ ତାର ପରିଣାମ ସ୍ୱରୂପ ସେମାନେ ନିଜର ଭୂମି ଏବଂ ନିଜର ପବିତ୍ର ମନ୍ଦିର ସବୁକିଛି ହରାଇ ବସିଲେ। ଏହା ହିଁ ଏହି ଭାଗର ସବୁଠୁ ବଡ଼ ଶିକ୍ଷା। କିନ୍ତୁ କାହାଣୀ ଏଇଠି ନିରାଶାରେ ସରିଯାଉନି, କାରଣ ଯେଉଁମାନେ ଫେରିଲେ ସେହି ଛୋଟ ଦଳ ବା ଅବଶିଷ୍ଟାଂଶ, ସେମାନେ ଗୋଟିଏ ଆଶା ନେଇ ଫେରିଥିଲେ। ସେମାନେ ସେହି ପ୍ରତିଜ୍ଞା କରାଯାଇଥିବା ମସିହ ବା ମୁକ୍ତିଦାତାଙ୍କ ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ଆଉ ଏହି ଅପେକ୍ଷାରେ ହିଁ ପୁରାତନ ନିୟମର କାହାଣୀ ଶେଷ ହୁଏ। ଆଚ୍ଛା, ତେବେ ଏତେ ସବୁ ତଥ୍ୟକୁ ମନେ ରଖିବା ପାଇଁ ଚାଲନ୍ତୁ ଗୋଟେ ଛୋଟ ସଂକ୍ଷିପ୍ତ ସାର ବା ଚିଟସିଟ୍ ତିଆରି କରିବା। ଏହା ଆମକୁ ପୁରା ଇତିହାସକୁ ସହଜରେ ମନେ ପକାଇବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ପୁରାତନ ନିୟମର ଇତିହାସକୁ ବୁଝିବାକୁ ହେଲେ ଏହି 4ଟି ମହାଶକ୍ତିକୁ ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଥମେ ଆସିଲା ମିସ୍ର, ଯେଉଁଠି ଇସ୍ରାଏଲୀୟମାନେ ଦାସ ଥିଲେ। ତାପରେ ଆଶୁର, ଯିଏ ଉତ୍ତର ଇସ୍ରାଏଲକୁ ଧ୍ୱଂସ କଲା। ତାପରେ ବାବିଲୋନ, ଯିଏ ଜେରୁସାଲେମ ଆଉ ମନ୍ଦିରକୁ ଧ୍ୱଂସ କଲା। ଆଉ ଶେଷରେ ଆସିଲା ପାରସ୍ୟ ସାମ୍ରାଜ୍ୟ, ଯିଏ ସେମାନଙ୍କୁ ପୁଣି ଘରକୁ ଫେରିବାକୁ ଅନୁମତି ଦେଲା। ମିସ୍ର, ଆଶୁର, ବାବିଲୋନ, ପାରସ୍ୟ, ଏହି କ୍ରମଟି ହିଁ ପୁରା କାହାଣୀର ମେରୁଦଣ୍ଡ। କିନ୍ତୁ ଏତେ ସବୁ ତାରିଖ କେମିତି ମନେ ରହିବ? ହଜାର ହଜାର ବର୍ଷର ଇତିହାସକୁ ମନେ ରଖିବା ପାଇଁ ଗୋଟେ ବହୁତ ସରଳ ଉପାୟ ଅଛି। ଏହାକୁ କୁହାଯାଏ 500ର ନିୟମ। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସହଜ। ପ୍ରାୟ 2000 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଆସିଲେ ଅବ୍ରାହମ, ତାର 500 ବର୍ଷ ପରେ 1500 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଆସିଲେ ମୋସା, ଆଉ 500 ବର୍ଷ ପରେ 1000 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବରେ ଆସିଲେ ରାଜା ଦାଉଦ, ଏବଂ ଶେଷରେ ଆଉ 500 ବର୍ଷ ପରେ 500 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ ବେଳକୁ ହେଲା ନିର୍ବାସନରୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ। ଅବ୍ରାହମ, ମୋସା, ଦାଉଦ, ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ, ପ୍ରତି 500 ବର୍ଷରେ ଗୋଟିଏ ବଡ଼ ମାଇଲଖୁଣ୍ଟ। ଏମିତି ମନେ ରଖିଲେ ପୁରା ଟାଇମଲାଇନ୍ ସହଜ ହୋଇଯିବ। ତେବେ ପୁରାତନ ନିୟମର କାହାଣୀ ଶେଷରେ ଆମକୁ କେଉଁଠି ଆଣି ଛାଡ଼ୁଛି? ଏହା ଏପରି ଏକ ଜାତିର କାହାଣୀ ସହିତ ସମାପ୍ତ ହୁଏ ଯେଉଁମାନେ ନିଜ ଭୂମିକୁ ଫେରିଛନ୍ତି, ନିଜର ଭଙ୍ଗା ମନ୍ଦିରକୁ ପୁଣି ଥରେ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଏବଂ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ସେମାନେ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି, ଆଉ ସେହି ଅପେକ୍ଷା ଭିତରେ ପାଖାପାଖି 400 ବର୍ଷର ଏକ ଲମ୍ବା ନୀରବତା। ତେବେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଏହି 400 ବର୍ଷର ଅପେକ୍ଷା ପରେ ଆଗକୁ କ'ଣ ହେଲା? ଏହି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ହିଁ ଆମକୁ ନୂତନ ନିୟମର କାହାଣୀ ଆଡ଼କୁ ନେଇଯିବ।